बैठ्या रहो धरती में, मेरे पै तो कोए ठाए हांडे जा नी गोदी। आए। हाँ माँ। कामचोर है। वो छोरा धरती में बिठा रख्या सै, रेता में भरो, माटी में भरो, किमे खाओ आ गड़ंगा। आप थे ना उसके धोरै। फिर मैं थी तो स्यान करे है। मैं आप तै बता के आई थी। मन्ने मेरे पाल दिए और तू तेरे ने पाले। मैं ना हांडूं मैं गोदी भरी। फिर दादी का के सुख होया मेरे बालकां ने, जब थमने इतनी उलगत आवे है तो टाल कर दियो। और माँ, मन्ने पहले कह दियो कि बालक ना जामिए बहू, मन्ने तो सूग आवे बालकां तै। आप क्यां तै ना आई? मन्ने अपने पाले हैं ने, बेरा भी तो तन्ने पड़ना चाहिए, अक बालक कुकर पले हैं। नुए कह दे है, अक तू तो माँ के कहे में चाले है। औलाद जिब्बे माँ के कहे में चाले है, जब उनका माँ ऊपर पड़ी रहे, और वो काम तन्ने करना पड़ेगा। मेरे गेला जबान लड़ाने की जरूरत ना है, अपने छोरे ने राख और काम भी करना पड़ेगा। माँ, मन्ने आज ताईं थारा बेटा तै कदे नू कोनी कही कि अपनी माँ का सिखाया में चाले, मन्ने बेरा है। सोचिए भी ना। हाँ, तो वा थारी औलाद अर थारी रहेगी। इस बात ने दिमाग में मत भरो कि मैं उन्हें ये बात सिखाऊंगी। और रही बात छोरा की, तो राख ल्यूंगी। थमने कही थी जाके ना पालक के बीज बो दे, वो ही बोण आई थी। बो दिए, बहुत बढ़िया। परले पेडे में गई थी, इसमें मटर जाम रही थी, वा और पाड़ गेरी तने। कुलच्छणी मेरे माथा में धरी गई। माँ, मन्ने बेरा कोनी था, कौन सी बड़ ने मटर अर कौन सी बड़ ने पालक लगाणी। थोबड़ा कोनी तेरे, मन्ने पूछ कोनी सकदी, पर बेरा कोनी, आपे चौधरण बन रही है। वो छोरा सारी माटी खा के वो गमला में पाड़ेगा पौधा। बेरा कोनी था तने, आपे उधर ही हो जा सै। गलती होगी, छोरा पैदा कर दिया। तू चली जाएगा ना, ना मैं गलती इब कर दूंगी, एक तने कर दी, एक मैं कर दूंगी। मारूंगी रैपटा, मुंह फिर जाएगा। सारी मटरियां की इसी तिसी कर दी, जाम रही थी इसी सुथरी। मैंने कहा माँ परले में पाड़ दिए, फिर ना जी तो इसा करे इसका लेके ना डंडा गोडे गोडे झाड़ गेरूं। दो बालक होने जरूरी होवे। मैं तो नू कहूँ भगवान, मन्ने तो एक दूसरी औलाद दी है ना, जड़े एक औलाद में जगह कोनी, तो दूसरी ने कौन रखे था? इसी दादी मिल जा, जिद बालकां ने ठिकाना सै भी। के राजी होंगे ये बालक कि म्हारी दादी इसी एक आंख कोनी सुहांदी, जिसने बालकां तै ज्यादा पौध्यां की पड़ रही। खड़ी हो छोरा ने गोदी लेके ने, और चाय घूंट बना दे मेरी खातर। खड़ी हो ले, भाषण देण लागी। और तो ढाई तो उरा आगे ने बैठ के ना पटर पटर लागी। ये जीभ दुखे कोनी के तेरी? माँ ने भी जक ना पड़ रही, एक आधा काम ना करण दे। हेलो, राम राम माँ। हाँ, मैं तो ठीक सूं। कुछ ना, बस मशीन लगा रखी थी, लत्ते धोऊं थी। अरे, डांगरां ने बांधण जाऊं थी, इतनी देर में तेरा फोन आ गया। अच्छा, वो के करी तो थी माँ एक बार बात, वा चाची कहो तो थी दिखा, इब हाँ भी भरे थी वा और ना भी, दोनों ही बात राख रही थी, पक्की बात ना हुई है। एक बार फिर जाके आऊंगी। हाँ, तो जा आऊंगी फिर, मन्ने भी बेरा है, एक दो बार जाऊंगी जब्बे तो आगली का तसल्ली होवेगी। नू रिश्ते थोड़ी न पड़े हैं जो गली में हैं, जो भाज के माला घाल के ले आवांगे और माला घाल के अगला ले जाएगा। हाँ, नू तो परिवार ठीक सै माँ, चैन पावेगी छोरी। जितना मैं कच्चे काट रही हूँ ना, नू ही मेरी बेबे कच्चे काटेगी, टेंशन ना लिए तू। ठीक सै, मैं जाके आऊंगी एक बार और फिर बताऊंगी तने। तू रहण दे फोन करण ने, मैं अपना आप कर ल्यूंगी, टाइम लगेगा जब। मैं तो मिस्त्री लाग रहे हैं, रोटी खाण ने भी फुर्सत ना मिल रही, तन्ने फोनां की पड़ी है माँ। ए ठीक सै माँ, तेरे ना तसल्ली होती ना तो शाम ने जा आऊंगी एक बार, और थारा जमाई आ जाए, एक बार उससे बात करके फिर बताऊंगी। इब मैं कोई काम जाके आऊँ थी, वा लत्ते तो नू है, वा मेरी जिठानी लाग रही है काम, तो वा धो देगी, नू कहती तू चली जा, मैं संभाल ल्यूंगी तने। हाँ, ये तो मिस्त्री लाग रही है, उनकी आवाज़ आण लाग रही है। ठीक सै, तो मैं आके बात करूँगी तेरे धोरै एक बार। हाँ, ठीक, ठीक। माँ का भी 2 मिनट की भी फुर्सत ना मिलती, नू है बस फोन पर बता दियो सारी बात। 2 मिनट में जा आऊँ, कदे चली जावे। आ गई माँ। के हो गया माँ? कोई जवाब भी ना दिया, मैं थन बोली। के बात सै? के बोलूं बेटी, भगवान ने बोलण जोगी छोड़ी है कोन्या। आज तेरा बाबू जीवे है ना, तो दुख ना पाऊँ जितनी इब पा रही हूँ। तो पहले आराम तै बैठ, अर मन्ने नू बता, बात के हुई है? क्यां तै दुखी पा रही है तू? बात के होती, तेरे खातर पैसे इकट्ठे करने गई थी, मखा तन्ने सासरे भेज दूंगी, कोई दोबारा लेण आवेंगे। किमे न किमे तो करणा पड़ेगा बेटी। बस, इतनी छोटी सी बात पे इतनी चिंता मारी है। जब माँ उनने किमे चाहिए ही नहीं, उनकी कोई डिमांड ही नहीं, फिर तू क्यों इतना सोचण लाग रही है? बता, क्यों लोगां पर रुपये उधार ल्यावे तू? क्यों कर्जा चढ़ावे? क्यूकर तारेगी? बेटी, जब तेरा ब्याह करया ना, जब छोरा लायक ना रहा था, अर इब ब्याह पाछे तू दोबारा जागी, इब छोरा लाग गया सरकारी नौकरी, तो माड़े तै माड़ा तो बेटी करणा पड़ेगा, चाहे मन दुखी होकर करणा पड़ो, चाहे सुखी होकर, थोड़ा बहुत तन्ने दिखाणा पड़ेगा। हाँ भाई, सरकारी आले के जावे तो मेरी बेटी ने क्याहें की तकलीफ ना हो। तेरे मारी भरमती हांडूं हूँ। गई थी दो तीन जगह, बोले घर टेकेगी गहणे अक प्लाट टेकेगी। किमे गहणे कोनी टेकणा। अर जो बेबे रही, वो आपे संभाल लेगी, आपे बात कर लेगी। अर फिर जब मैं कहण लाग रही, क्याहें चीज की जरूरत कोन्या, तेरे धोरे किमे है ना, तो बस वो ही दे दिए। मन्ने कोन्या चाहिए किमे तू भी। बालक सै, तन्ने इन बातां का ना बेरा, जरूरत का मन्ने बेरा है। अक किस चीज की किस टाइम पे के जरूरत पड़े है। आज मेरे सारी जरूरत याद आ रही है। मैं तन्ने कहूँ, अगर रांड तै कोई ना होई और देख माँ, जे तू नू रोवेगी, तो फिर मन्ने कोना जाणा। के करूंगी इसा घर में जाके? किसी बावली बात। मेरी माँ ही दुख पावेगी। बेटी तो राजा की भी कोनी डटे, मेरी तो औकात के है। बाकी अपनी बेटी ने अपनी औकात तै फालतू फालतू दूंगी। मन्ने ना चाहिए, जब मैं कहण लाग रही। मैं पूरी कोशिश करूंगी। तू चुप हो पहले। अक मेरी बेटी ने कोई उड़े नू ना कह दे अक म्हारा तो सरकारी लाग रहा था, हम तो बेरा ना किसी बहू ल्यावां है। माँ, जो बढ़िया इंसान होवे हैं, उन कन चाहे किम्मे हो, वे फिर भी कोनी कहंदे। अर जो घटिया होवे हैं, फिर चाहे भीतर तै के भरया हो, फिर भी कहण तै कोनी छोड़े। फिर भी अपना हाथ ऊपर ने राखण में कुछ ना जाता। अर के हो गया, आज तो ना मिले, कोई भला आदमी टकरावेगा, पीसे भी मिल जाएंगे। करूंगी मैं कोशिश, मैं ठाली थोड़ी ना बैठूंगी। मन्ने बेरा ना, पाछे के के बात सुणन ने मिले है। बेटी दे ना, तो कड़ा वर्गा भाई दे, गेल्या बाप दे, माँ के सहारे बेटी ना दे। माँ एकली रह कर न बहुत दुखी हो जाए बेटी। तन्ने क्यूकर कालजा पाड़ के दिखाऊं। मेरा जी तो बहुत कुछ करे है, पर मेरे हाथ बंध रहे हैं। क्याहें दीन की कोन्या। मिस्त्री भी कद आवेगा, लगा दे यार। ये बेबे मत। राम राम चाची। राम राम, राम राम, बूढ़ सुहागण थारी। ठीक सो के? ठीक सूं बेबे, थारी कमाई में बरकत हो। राम बेटा दे जीणा जागणा, भगवान थारी जिंदगी लाए रखे, नैन प्राण बण रहे। जितनी नीची हो उतनी ऊंची करे भगवान। देख, बहू तो हो तो इसी हो, आंदे पैर दाब दिया अर इसी उतरगी। मैं तन्ने कहूँ, भगवान सब ने इसी बहू देवे। सब ने कोनी, तू चाहो तो चाची, तन्ने भी मिल जाएगी इसी बहू, और इसते भी बढ़िया। ये मन्ने कड़े ते मिले थी बहू? तू एक बार मुंह मत तो काढ़ चाची, बहू कोन्या आवे, चुटकियां में बहू आवेगी, बता। मेरी छोटी भाण है। अच्छा ही। हाँ, घणी सुथरी है। जब वा बहू आगी ना आड़े इस गाम में, तो नू देख ले, रुक्का रोला पाटेगा कि भाई फलाणा के तो बहू के बहू आई है। देख देख भूख भाजेगी थारी। इसी किसी की सै तेरी भाण है, देख देख भूख भाजेगी। तन्ने ना देखी के चाची, वा पिछली बार आई थी रे। अरे इब तो घणी सुथरी हो रही है ना, तसल्ली तो ले, फोटो दिखा दूं, तू क्या ना खाई। ये, या देख। हाँ बेबे, पहले छोटी आई थी, जब मरी में तो घणा ही फर्क सै, घणी सुथरी सै बेबे तेरी बेबे तो। और खूब पढ़ रही है। अगर मेरे देवर ने या फोटो देख ली ना, तो नू कह दे, मैं तो इब्बे माला घाल के ल्याऊं, हाँ। हे बेटी, तेरे देवरिया का तो दोनों का रिश्ता हो रहा सै, ब्याह हो रहा सै। चाची, उन ब्याह नै कुण ब्याह मान्नै है? कुण सी वा घर नै आगी, कुण सी तन्नै सुख पा लिया बहू का? नू तो दुनिया ही करी बैठी है, बता। घर नै तो ना आई ना बहू बण के नै। बचपन में ब्याह नै कौन मान्नै है? इब तो स्याणे बाळक होगे, वो भी एक दूसरे नै ना जाणते। ब्याह तो ब्याह ही होवै है। इब मैं आ रही हूँ घर नै, तो इब सासू नै तो नू बेरा ना कि मेरे घर नै बहू आ रही है। बात तो तू ठीक कहवै है, पर या तो किमे दाव पेच लाणा ही पड़ेगा बेबे। मेरे तो तेरी भाण घणी पसंद आगी। चाची, घणी पसंद आगी ना, तो इस घर में ब्याह करके भी आ जाएगी वा। अर एक बात बता दूं, या थारै बडली आ रही है ना, इसी इसकी भाण पावैगी। या कुण सी थमनै तैर रही है, काम इस ना आंदा ना, धन या लेके ना आई ना। अर मेरी बेबे आगी ना इस घर में, तो नू देख ले, थारा घर कती देहलियां ताईं भर देगी, कहेगी वा चीज लेके आओगी। अर चाची, मेरे तै तो घरक्यां नै छोटी गाड्डी दे राखी है, मेरली बेबे तै तो बडली गाड्डी देण की कहवैं थे, वा कुण सी है, मेरे तो नाम भी याद कोनी आंदा। अर एक बात और बता दूं, जब मेरा ब्याह होया, थारा बेटा के काम करया करदा? किमे भी काम ना करया करता, इब घर की फैक्ट्री खुलवा रहे हैं मेरे घर के, अर पूरा सामान दे राख्या है। ए, जब तो मेरा भी बेटा छोटा था, इब तो वो भी सरकारी नौकरी लाग रह्या सै। फेर इब सरकारी नौकरी आळा कै इसी बहू आवैगी तो रुक्का रोळा नहीं पाटैगा? अर इब नू देख, साथ के आंड दुआणी बैठे हैं तो के कहवेंगे, उसनै ले आए तो बेइज्जती होणी है ना। सही कहवै है बेटी, या तो बेबे मेरै समझ में आगी बात। अर तेरी ये सारी आंगली ना सोने की गुठियां तै भर दूंगी, पीली पीली हो जाएगी सारी। तो तू न्यू कर, तू तेरी माँ नै कह दे, अक वा ब्याह की तैयारी करेगी। कहण की, मेरी माँ तो त्यार बैठी है, मन्नै तो सारी बात कर राखी है, बस मैं नू देखूं थी, मैं खाली आज और बात कर आऊं। चाची तो परी क्लियर बता देगी भाई, हाँ सै तो, नहीं तो रिश्ता आळे तो कती लाइन लाग रही है, छोरी नै सोचा म्हारै घाल द्यो। मैं तो खूब राजी सूं, या तेरी भाण आ जा तो, अर फेर तेरे बरगे संस्कार हों उसमें, तो मैं तो गंगा नहाई हो जाऊंगी। मेरी तो आधी जिंदगी सुरग में आड़े कट जाएगी। तन्नै तो नू पैर भी कोना धरण दे, कती बेड पर रखेगी नुहाई धुआई। ठीक सै, तो मैं भी अपणे आळी कार्रवाई शुरू कर दूं। इसनै धमकाऊंगी ना बडली नै, जद या छोटणी टाल करवावैगी। टाल करने की थारै हाथ में है, नाट द्यो, बता कुण सी ब्याह राखी है थारै वा। देख दी। माँ, के तू मोटरसाइकिल कै चौगरदे झूम रही है? अरे साफ करूँ थी। हाँ। सुन मेरी बात सुन। हाँ, बताओ, जल्दी बताओ। वो तेरे फोन में फोटो आ रही है, देखी के तन्नै? फोटो? हाँ, वो सुनीता भाभी धड़ाधड़ फोटो मारण लाग रही है। किसकी सै, कौन सै वा छोरी? या सै। देख, सुथरी है ना छोरी? छोरी तो माँ सोहणी है दाऊ, फिर किसकी खातर देखी है? कौन छोरा है? अपणे गाम का सै, के रिश्तेदारी में सै? अरे छोरयां का के मतलब सै? तू न्यू बता, तन्नै किसी लागै छोरी? मन्नै तो दाऊ सोहणी लागी है, दाऊ संस्कारी दिखै सै, देख ले सूट में फोटो आ रहा है। और सिर पर लत्ता देख। और के, मन्नै तो दाऊ सोहणी लागी सै। फिर किमे बात भी होगी माँ, तो मेरे तै पूछण लाग रही सै। बात या है, जब तेरी खातर छोरी देखूं तो तेरे तै पूछूंगी और के मेरे तै पूछूंगी? अच्छा, मेरी खातर तो ये पहली के जरूरी था, तै भी माँ तै। अपणे पैरां पर खड़ा हो गया, सुथरी तनख्वाह आवै सै। तो इब न्यू चाहूँ सूं मैं, अक तेरी पसंद की छोरी गेल तेरा ब्याह कर दूं बढ़िया घर में। फेर तन्नै कोई जरूरत कोनी इस मोटरसाइकिल पर जाण की। गाड़ी मिलेगी दहेज में, आंगली लगा देगा वा। अर सुथरी छोरी, संस्कारी छोरी, अर बढ़िया चाल चलण, अर बढ़िया घर में आ जा, तो तेरे के हर्जा सै? माँ, मेरे कोई हर्जा कोनी, जे थारे पसंद सै, मैं बीच में बोलणिया कौन सूं? अर देख, बाबू की मटर मटर लखाण लाग रहा है, बाबू तै बात करी है कि नहीं? कदे एकली दादी बण गई हो, अर फेर बाबू आवै छो में। अरे तेरे बाबू की चिंता ना करे, उसनै मैं आप समझा लूंगी। बस तेरा पसंद आणा चाहिए सारा काम। न्यू सोच, मेरी तो आधी जिंदगी सुरग में होगी, तन्नै हाँ भर दी तो। माँ, एक बेटा बेटी का यो फर्ज सबतै बड़ा हो है कि माँ बाप की आज्ञा तै ही ब्याह करे, ना कि खुद की पसंद तै। खुद की के पसंद होती माँ? माँ बाप के किसे बालक का बुरा चाहा करे? मन्नै यही उम्मीद थी तेरे तै। इब मन्नै न्यू बेरा पट गया, अक मेरा आज्ञाकारी बेटा सै, मेरा गुणकारी सै। भगवान करे तेरी लंबी उम्र हो, मेरे लिए भी तेरा लाग जा। ना माँ, इतनी लांबी करण की तो टाल कर दे। अर यो आशीर्वाद न्यू बनाए राखी, तेरा आशीर्वाद तै तो या वर्दी पहरी है, अर तेरा आशीर्वाद तै ब्याह भी हो जाएगा। ठीक सै, ये मैं ड्यूटी पे जाऊँ, लेट हो रहा। खुश रह बेटा, इब तो देख मेरा काम सै चट मंगणी अर पट ब्याह। ठीक है माँ, है। आरजू। माँ, क्या करण लाग रहे हो? क्या करण लाग रही बेटी? अच्छा, बस। तैयारी किसी की चाल रही है? तैयारी बेटी अपनी ओड़ तै तो मन्नै कर दिया थोड़ा बहुत तो। वो न्यू कहूँ थी। हाँ। वो 51 तो तिल कर दी हैं बेबे की, और 21 थारी कर दी हैं। अच्छा। अर बेबे, बर्तन भांडे हैं, वे भी चोखे हो गए। 101 कर दिए होंगे ना? ऊपर हो गए। हाँ। थोड़े बहुत ऊपर हो गए 101 तै। अर बेटी, और? बेबे खातर का चप्पल जूते हैं। हाँ। और वो थोड़ी बहुत वो चांदी की टूम ले आई थी एक आधी। माँ। हाँ। मैं न्यू कहूँ, एक चीज तो रह गई। के? वे भीतरले कमरे की कड़ी कोन्या, वे और तार के दे दे यार ना, तो ठीक रह जा यार। ना। ना के हुआ थी माँ? तन्ने बेरा कोनी हम किम्मे कोनी लेवां, क्यां तै घरूं धाणक लाग रही है। और किसकी 21 तिल, क्यां की 51 तिल, किम्मे कोनी चाहिए माँ, तू बिना बात की ना लूटे, ठीक सै? ना, लुटती कोन्या। तो? वो थोड़ा सा करया है, घणा ना करया, देख। हाँ, यो थोड़ा, माँ मन्ने मेरी माँ का बेरा कोनी के, किसी बात करे तू। बस एक कसर रहगी। के कसर रहगी? वो फर्नीचर का सामान कोनी लेण पाई मैं। फिर वो क्यों मेरे तो रोवे माँ? पैसे ना बने। तो तू रोवे क्यों है? देख, ना तै हमने तेरे पे कुछ मांग्या अर ना तन्ने कुछ देण की जरूरत। हाय माँ, छोरी देण लाग रही, इसतै बड़ा कोई दान होवे के? बेटी, ये बात कहण में अच्छी लागे है, तन्ने तो कुछ ना मांग्या, पर मेरा भी तो फर्ज बना है। फर्ज है। अगर थारा फर्ज है ना माँ, तो मैं इतनी तै कहूँ हूँ, पाँच तिल बस तमन्ना की, तमन्ना का बैग में घाल के भेज दिए। छठी चीज नहीं होनी चाहिए उसका बैग में। वा कोई नू कोनी के रित्ता घर में आवे है, भरा पूरा घर में आवे है। जब उसकी भाण ने आज ताईं कोई कमी ना हुई है, तो के उसने कमी होने देंगे? ना बेटी, मैं क्यों चाहूँ कि मेरी बेटी रीते घर में जा, मैं तन्ने कहूँ, देहलिया तो बार बार भरया रहे मेरी बेटियां का, फिर भी माँ बाप चाहे कितना ही कमजोर हो, जब तक कह्या करे, कोई गरीब माँ बाप होगा ना, वो अपने तै ना नीचे ही ढूंढेगा। पर तन्ने देख, अपने तै ऊपर देख्या है, देवर पुलिस में लाग रहा है, हमने कुछ कोनी चाहिए माँ। तू क्यां तै कोनी समझती? हम ना चाहते कि तेरी आंख में आंसू हो या तेरे मन में इस बात की टेंशन हो कि ले छोरी तै विदा होगी, फलाणे का कर्जा देणा है, ढिकड़े के रुपये देणे हैं। हमने या चीज कोनी चाहिए माँ। मैं नू चाहूँ हूँ तू तमन्ना ने विदा करे, तो राजी बाजी होके करे। मैं ना चाहती कि उसके जाए पाछे तू टेंशन में रहवे। ना, कोन्या रहूं, तम रही मेरी बेटी, और मन्ने क्यां का सहारा है। हाँ, तो जड़े मेरी बेटी सुखी, उड़े मैं सुखी। अगर देख, अगर क्यां की जरूरत हो तो मन्ने बता दे, मैं भी उसकी भाण हूँ, हम कर देंगे। हाँ, हमने देने की कोई जरूरत कोनी माँ। घर में बावली बेटी। हर कमरा में फर्नीचर लगवा राख्या इन्ने, क्यां खातर दुखी होगा माँ, कोई जरूरत कोनी। और मेरी माँ है तो कुछ दे नहीं देगी माँ, देख तन्ने मेरी सूं लागे। चल ठीक है। हाँ, और ये जो 21 तिल ताल का है ना, ये कुछ कोन देणी। ना, ये तो कर दी मन्ने आरजू, थोड़ा सा मान सम्मान तो मेरा भी रह लेण दे। कती ये नू ना दिखावा अपने सासरिया ने, अक मेरी माँ क्याहें दिन की कोन्या। मैं बहुत कुछ करणा चाहूँ थी। मैं जब तम छोटी छोटी थी, जब न्यू सोचा करती, स्याणा, अपनी बेटियां ने यो द्यांगे, अपनी बेटी ने यो द्यांगे। पर इब टेम आया ना, जब स्याणा ए छोड़ के चला गया, माँ। कुछ ना देण पाई मैं। नू ना करे माँ। अच्छी माँ साबित कोनी होई मैं। ए माँ, 20 साल की छोरी पाल पोस के दे दी, और के देवेगी तू बता? अर इसतै अच्छी कोई माँ कोनी होंदी जो अपने कालजे की कोर ने काढ़ के दे दे। अर इब तू रो रो के जी दुखी ना करे। देख, जे तू नू करेगी तो फिर वा बात, किसका जी राजी रहेगा? अर वा सुणती होगी तो उसका भी तो जी भरया होगा। वा जा रही है बाहर ना, वो ब्लाउजा का मापा देण गई थी आज। तो इब तू लुक लुक के रोंदी ना हांड माँ। ठीक है, देख, तेरा कह्या तै हमने बहुत साल छोड़ दी तमन्ना, अर वा किते दूर कोन जांदी, अपनी बाण धोरै आवे है। ठीक सै बेटी, तम मुहूर्त कढ़वा दो, तेरी सासू ने कह दिए। हाँ। बढ़िया मुहूर्त कढ़वा देगी और उस दिन बटेऊ आ जाएगा, ले जाएगा। और जब तू नुई रोई ना माँ, तो तमन्ना ने भेज के मैं रह जाऊंगी तेरे धोरै 2-2.5 महीना खातर। कोई बात ना बेटी, तू आड़े भी मेरी बेटी है, उड़े एकला तो रहना है। ठीक सै माँ, रोवे ना, मैं तन्ने बता दूंगी मुहूर्त की। पहला तो तू चुप हो जाए। तमने के बताऊं मैं, मेरा तो तम ए सहारा हो। के बतलावण लाग रही थी संदीप तै? के बतलाऊं थी? बेरा कोनी, मन्ने सुनी तो आज कोनी, पर तेरे तो हाथ नू चलने थे तीर की ढाल। के बतलाओ, कई देर बतलाए हैं रे। मेरी माँ अपने बालकां तै नू ही बतलाया करे, घुट घुट के ने। मेरे तै भी एक एक घंटा बतला लेगी, बतलाओगी तो, और ना बतलाओगी तो बतलाओ ही कोन्या। मेरी बात सुन बेटा। हाँ माँ। जब थारे तै ना बतलाऊं तो मैं किस तै बतलाऊंगी? या तो सही माँ। फिर बता भी दे, के बतलाण लाग रही थी, एक घंटा बतलाई सै। बाबू, थम थारी पाछे बतला लियो, पहला मेरी सुन लियो। तू बता दे बेटा, के कहवै, के खुशखबरी है? बोल भाई। खुशखबरी तो या सै माँ, उसके मेरी सासू का फोन आया था, तेरे बहू धोरै। ठीक सै के? ठीक ठाक सै, सारे ठीक सै। तमन्ना भी ठीक सै, वा भी ठीक सै। न्यू कह थे बाबू, वो तारीख तुरीख कढ़वा ल्यो अर तमन्ना ने लियाओ अर ब्याह तो हो रह्या सै, खर उसका ल्याणी रह रही सै, उन्नै सामान सुमान सारा तैयार कर राख्या आपका। या तो ठीक कहे बेटा, अर जद अगल्यां का फोन आ गया ना, तो फिर बाट भी क्यां की सै? न्यू है। तड़कै करके तैयारी, ल्यावांगे। के आग ठीक सै? क्यों? माँ, भाई, हम ना ल्यावां उन्नै। सुवासण छोरी हो रही सै, तो मैं बड़ी हो रही सै, ब्याह राखी सै, सारे काम हो रहे सै, ल्याणी ल्याणी रह रही। और के, कितने दिन हो गए ब्याह नू, उड़े थोड़ी बैठी रहेगी वा। 7 साल। रुक जाओ, थाली के मैं बिठा के फेरे दे दिए, म्हारे देहली तै आई कोनी वा, इब उन्नै लियावां उरे। अरे मेरे छोरे के सौ अरमान सै, अक बरात में आच्छा गहमा गहमी हो, धूमधाम तै डीजे बाजे, किमे बात होई हो। अर फेर भूखे नांग्यां की मैं ना ल्याऊं भाई, नट जाओ नै, ना तेरे बिना नाट्या जाता, मन्नै दे फोन ल्या। माँ, भूखे नांगे की क्यों सै? मैं ही ब्याह राख्या हूँ उसे घर में। फिर? उसे घर में तो या छोरी भी आओगी। फिर के झात तार दी? अरे फिर के हो गया? धन तै किमे सब बड़ा उसके। थम तो रहने दो बस। बालक सुथरा होना चाहिए, बढ़िया संस्कारी होना चाहिए, और के चाहिए? मन्नै सुथरी देखणी, ना भुंडी देखणी वा, ना आज्ञाकारी देखणी। क्यों? मेरे छोरी पसंद सै, मैं भाई दीपक का, उसका संदीप का और ब्याह करूंगी। माँ, बावली हो रही सै, पागल हो रही सै तै। बावले के बोलण लाग रही तै? तम हो रहे हो बावले तो। अरे तू हो रही है। अच्छा खासा मूड बढ़िया था तमने मेरा तो। रे मूड की बच्ची, अगले का ब्याह हो रहा, तू दूसरा ब्याह किस तरह कर लेगी? क्यां का ब्याह हो रहा सै? बहू आई है के उरे? अरे आ जाएगी ना, आई है तो। बहू तो आई बैठी सै, ब्याह हो रहा तो बहू का किसे टाइम लिया तू जाके ने? तो एक के जणी रहेगी, के वा रहेगी, के मैं रहूंगी भाई। किसी बात करण लाग? या ए बात सै, मेरा पसंद है कोनी वा। बावली बात नहीं करया करे, अरे अगले फोन आ लिया। ना, बालकपण में देखोड़ी सै माँ वा, ठीक सै। फोन बड़ी हो रही सै वा घणी है। चाट ले, फोन ना आ लिया तो। चाट ले, मैं न्यू कहूँ सूं, मान जा स्याणी, अच्छी बात कोनी। तन्नै बेरा है, तड़के किसने के जवाब देंगे? मेरे लिए काम में टांगड़ा हो ना, अच्छी बात ये भी कोनी। हाँ, अच्छी कोनी, तन्नै बेरा है। क्यां तै पागल हो रही हूँ भाई मैं? और क्या वो किसी बात करण रही? होई तो कोनी हूँ, पर तम मन्नै बणा द्योगे पागल। हम कोनी बणांदे, मैं खुद बणण लाग रही तै, ठीक सै? उल्टे काम खुद करण लाग रही है, फिर बेहूदा हमने बताण लाग रही सै। सोच लिए। अरे तेरे हट के न्यू कहिए ना हम लेण आवांगे, तो आड़े मेरे लाश के ऊपर को टप के जाओगे। अरे लाश के ऊपर तेरे चाबी किसने भर राखी सै? अरे तू बता दे। किसकी बकाई हांडै सै यार? के तो माँ ने समझा दिए, अक के संदीप समझा दिए, ना मैं मरूंगा फांसी खा के, देख लिए। अरे वो तो बेचारा किमे कोनी कह, या है कोनी किते तै। मैं न्यू कहूँ सूं नाश करा के मानेगी। नाश तो होगा बाबू, देख लिए एक ना एक दिन यो। अरे नाश होगा, के हो गया? अरे या मानने कोनी, छोरा सुथरी ढाल ब्याह राख्या सै, बस बहू ल्याणी सै। न्यू कह मैं कोनी ल्याऊं, तेरी ए चालैगी, किस तरह कोनी ल्याऊं, मैं देखूंगा तन्नै। भाज के फुरड़का मार के गई झाड़ तै। दिमाग खराब कर राख्या सै बिन काम ने। तो के हो रहा? क्यां तै चिल्लाण लाग रहे हो? आखिर में माँ है, अपने माँ बाप पर न्यू क्यों चिल्लाया करै के? माँ सै वा? अरे डाकण आले काम कर राखे स्याणी उन्नै। के कर दिया? आराम तै बताओगे मन्नै एक बार? यार एक बात बता, हैं? संदीप का ब्याह आज होया था के? तेरा ब्याह आज होया था के? 7 साल हो गए अपने ब्याह ने, ठीक सै? इब के कहण लाग रही है? न्यू कह सुनीता ने रिश्ता करवा दिया मेरे छोरा का, फोटो भेज राखे हैं, धन देंगे वो। माँ ने धन चाहिए है, बोल क्या मतलब धन का? माँ रिश्ता ले बैठी है संदीप का। किसी बात करण लाग रहे हो? मेरी माँ के तो बहुत सारे सपने हैं, और मेरी माँ तो न्यू सोचे यो दे दूं, वो दे दूं, और मेरी छोरी विदा हो जाएगी, फिर तो मुहूर्त की बाट देखे हैं। हाँ, तो वो मुहूर्त कढ़वा दिया ना मेरी माँ ने, कढ़वा दिया मेरी माँ ने मुहूर्त, मुहूर्त कढ़वाया है अपसगुन का, सारा रिश्ता तोड़ने का मुहूर्त कढ़वाया है उसने। उसने सुनीता के लिए रिश्ता पक्का करके ने म्हारा मुहूर्त किया जा करी सै उन्नै। इतने सालां के रिश्ते नहीं टूटा करदे न्यू। तो यूं क्या करां? ब्याह हो रहा है देवर का, के हो गया, मुकलावा ना होया तो? फेरे तो ले राखे ना, बेशक छोटे थे जब लिए थे। डूब संदीप गया, उन्नै माँ की हाँ भरी सै, हाँ में हाँ मिला के गया सै वो बेशरम। और बेशरम तो वो के, बेशरम सुनीता हो रही है भाभी वा, शर्म तो उसने आनी चाहिए थी बेशरम ने। अक्कल मार राखी सै उन्नै। मैं तो न्यू कहूँ, मैं जी मत इसी आ रही है, वो सोमू ने और सुनीता ने दोनों ने सुना के आऊँ जाके ने। मैं मेरी माँ ने के कहूंगी, के जवाब दूंगी मेरी माँ ने? यो के ना तो मेरी सासू अपने पायां पे और ना मेरा देवर, और जो कुछ कही थी वा झूठ थी। नू कह दूं, नू कह दूं, मेरी ब्याहड़ी बाण ना ब्याही रही ना कुआरी। बेरा कोनी मैं कड़ै फंस गया। भगवान, इसे घर में तो जन्म भी नहीं देना चाहिए था तन्ने मेरे ते। जिब मेरी माँ ए मेरी नहीं मानदी, मेरे बाप की नहीं सुनदी मेरी माँ, किसकी सुनेगी फिर वा? फंस तो हम गए, ना तो सर पे बाप, छोरी खातर ब्याह करा था, उसका रिश्ता। देख, मैं तेरे गैल ही सूं ना, सुन, जितना हो सके संदीप ने समझावांगे आप ही। और पहले तो ना, तू न्यू कर, तू सुनीता धोरै जा के आ, अर मैं बात करूँ बाबू ते, के करना, के ना करना, ठीक सै? जा, पहले उससे करना, जा के आ तू। कितनी झाड़ू काढ ल्यां, फेर रेत आ जा, अर पैड़ां मेरे ने क्यां की रेत आवै। सुनीता, नीचे आ। हाँ आरजू, आ जा। तू नीचे आ। के बात होगी, नू क्यूकर करड़ी करड़ी बोलै है? जिसे तन्ने काम कर राखे ना, मैं जब तक प्यार तै बोल भी ना सकती। क्यों, मन्ने के कर दिया इसा? जब तन्ने बेरा है कि देवर का ब्याह हो रहा है, फिर तू क्यां खातर आडे खुट्टे रोपै है? तो मन्ने के कर दिया? अरे इतना आकड़ में क्यूकर चालण लाग रही है? आराम तै बैठ के बात कर ले। आकड़ में चलण की तो बात इसी है, तेरी भाण ने धरती पे कोई और ओटणिया कोनी था के, अक म्हारे घर में घुसणा था उसने भी जाके ने। क्यों, भाज के बड़ै मेरी भाण? वो भाजे बरोबर सै, जब तन्ने बेरा है एक ब्याह आदमी को तू तेरी भाण ने ब्याहण लाग, तो तेरी भाण में खोट सै। मेरी भाण में क्यों खोट है? ना खोट है तो किसी और को ब्याह दे। तेरी सासू की नीत में खोट है, उसने कही है मेरे ते, ज्यां ते कहण लाग रही हूँ मैं, ठीक, फालतू बोलने की जरूरत ना है। मेरी सासू ते दूर रहा कर। क्यां खातर रहूं मैं? दूर रहा कर। किसे का बसा बसाया घर उजाड़ेगी ना तो हाय लेगी, बद्दुआ लेगी। कौन सा बसा बसाया घर है? जो बचपन में ब्याह कर दिया, उसने ब्याह मानना है के तू? जी हाँ। अच्छा, तेरी सासू उसने बहू मानती है कोन्या? शास्त्र के अनुसार वो है ब्याह, वा ए उसकी घरआली है। आई बात तो तेरी सोच है ना, वा तू सोचण लाग रही है। अगर वा कोर्ट में जाके खड़ी होगी ना, तो तेरे तेरी भाण के चीथड़े उड़े उड़े हांडेंगे। ए, चाहे बेशक वा पहाड़ां में जाके खड़ी हो जाए, मेरा कोई फर्क ना पड़ता। और आओगी ना तो उस घर में मेरी भाण आओगी ब्याह करके ने, ना कि तेरी भाण। अच्छा, बेशरम देखे खूब, पर तेरे तै तले तले। एक बात बता मन्ने, तेरी भाण ने कोई और कोनी मिलता के? अक उसने कहीं मिल लिए जिब जाके म्हारा घर मिला है। और तू या बात ना भूले कि मैं उस घर की बड़ी बहू हूँ। तै इसा घर देख जिसमें वा एकली जांदी हो, क्योंकि वा भी तेरे बरगी पावैगी, भली ना पावै वा। अर बेबे, हाथ जोड़ू हूँ, ब्याह आदमी का दोबारा ना ब्याह, ना तेरी भाण भी दूजबर कुहावैगी, मेरी तो के मानेगी इस घर में। वा तो बेबे तू मानण लाग रही ना कि दूजबर है यो, हम तो ना मानते ना दूजबर, क्योंकि ब्याह हो रहा है। हाँ। घर में बहू आई कोना, वा ब्याह हो रहा है, अर बहू आ भी जागी, ठीक है। बहू तो मेरी भाण आओगी। बाट में डट रहे हैं। तो म्हारे तो मुहूर्त कढवा राख्या है, और अगले ने देलिया ताई घर भरेंगे ठाडा। जब रिश्ता लिया तेरी सासू ने लोभ था, तेरे देवर ने भी लोभ था। थमने क्यां का लोभ था फिर? हमने तो क्यां का लोभ कोना, हमने तो म्हारी छोरी ब्याहनी है। फिर ब्याह ब्याह, म्हारे तो पसंद आ रहा है, बस बात खत्म। इसका मतलब तो अगर उसका घरआली घर में रहंदी तो भी ब्याह दे, और इसका मतलब तो तूने तो घरआली घर में कोनी ना। बेचे के तू तेरी भाण ने? मैं क्यों बेचूं? अच्छा, इसका मतलब तो तेरी भाण बिक रही होगी इस घर में, जब तेरी जबरदस्ती करने लग रही है। म्हारे घर के तो 1 रुपया का रिश्ता करे हैं। तो कोई बात कोनी, वो तो थारी बड़ा खाना, थारा लेण देण ना कोनी होगा, म्हारा तो लेण देण ना है जब देवां। मैं तने इतनी कहूँ हूँ, बस बहुत होली तेरी। इब ना तो यो ब्याह होवे, ना तेरी भाण उस घर में आवे, और ना मैं तन्ने बड़न दूं उस घर में। ज्यूकर ये लत्ते सूखे है ना, पुलिस आए पाछे तू और तेरी भाण नू ही बिलंगनी पर सूखते पाओगे। कोई बात नहीं, पुलिस ने भी देख लेंगे, थमने भी देख लेंगे। देख लिए। जी करे ना वो कर लियो। आदमी का घर उजाड़ेगी ना, तो तेरा भी ना बस सकता। तो बस्या कोनी वो, ब्याह था या कोना? सै। तन्ने तो मेर आओगी, क्योंकि तेरी भाण है ना, तेरी भाण का घर उजड़न लाग रहा है, जो बस्या भी ना उसके बारे में सोचण लाग रही है। नंगड़ किते की, खुद भी ना लेके आई कि मेरे ना वा लेके आवे। हमने लोभ है ज्यां तै करो ब्याह, नू कोई ना करे। ले करया माँ धोरै फोन, इब तो मेरी बेबे आके रहेगी इसमें। अब माँ धोरै के, इसकी सासू धोरै फोन करूँ हूँ। बेबे, के हो गया? रोण क्यों लाग रही है तू? बता तो सही, नू मेरा कालजा उठण लाग रहा है। बताण नै किमे कोनी रह्या बेबे, तेरी भाण ना बसा सकती तेरा घर, मन्ने माफ कर दिए। के बोलण लाग रही है? उनने किमे मांग करी है के? मन्ने अपनी पूरी कोशिश करी कि तू सासरे पहुंच जा, पर मेरी सासू ने किते और रिश्ता कर दिया मेरे देवर का। तू क्यों घबराई? बताया भी कोन्या अक मैं आऊंगी। ले आई तेरी सारी साड़ी। फाल ला दी उसने चारां कै तो। और दो ब्लाउज और रह गए। के? क्या ब्याह क्यां तै रोवै है? संदीप का रिश्ता किसे अमीर घर में हो गया माँ, अर वे तमन्ना गेल्या ब्याह कोनी करैं। माँ! माँ, मन्नै पूरी कोशिश करी थी कि इसका मुकलावा हो जा अर या उस घर में चली जा, पर उनने मेरी कोनी मानी। आरजू, तेरा कोई कसूर कोनी बेटी। मेरी सासू ने मेरे तै ना बताई माँ। मेरी बेटी की किस्मत माड़ी है। कोई बात ना, फिर तू क्यों रोवै है? कोई माँ। ना होया तो ना सही। ब्याह तो हो रहा ना, तन्नै पता ना लोग इसने के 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 ताने देवेंगे। वो तो तेरी सासू ने थोड़ी ना देखना है, तेरी माँ ने देखना है। और तेरी माँ का तो दिल इब इसा हो रहा है, कोई कह दे जब कोई फर्क पड़ता ना, कोई ना कह दे जब कोई फर्क क्यों ना पड़ता माँ? छोरी का रिश्ता टूटा है, फर्क कोनी पड़ता के? तो बेबे, और चारा भी के है? सकूं? इब उनके आगे हाथ पांव जोड़ लूंगी तब के मेरी बेटी ने ले जाएंगे। और मेरा यकीन तो थोड़ा पहले ए हो गया था आरजू, पर मैं न्यू ना बोली, मैं कहा चल कोई बात ना, टाइम ना हो गया ना। तो बेटी उस घर में तो बस तेरे फोन आवे थे और किसी का फोन ना आया, ना संदीप का कदे फोन आया, ना कदे तेरी सासू ने न्यू बूझी, चौधरण के करेगी, कद भेजेगी, मेरी बहू बिना जी कोनी लागता, कुछ नहीं कही उन्ने कदे। माँ, तू भरोसा कोनी करेगी, मन्ने तेरे जमाई ने बहुत कोशिश करी यो रिश्ता बचाण की, पर हम कुछ ना कर पाए। सही कह बेटी, एक गरीब लुगाई हो ना, कुछ ना दे पाई, कुछ करे ना पाई। ये 200-200 रुपया की धोतियां का फाल लांती हांडी जाऊं, इन्हें सिंगरवांती हांडी जाऊं। मेरी बेटी उड़ पैर गई। माँ। के गरीब होण की या सजा हो, या सजा मिल्या करे के? मन्ने नहीं बेरा था मेरी जिंदगी में इसा दिन भी आवेगा। माँ, मेरी चुप हो। बेटी आड़े रे। रो मत। बीमार हो जाएगी। हाँ। रो मत। अर रही बात रिश्ता की, तो कोई बात ना, जिसने बहू की जरूरत होगी, कोई गरीबा परिवार तो होगा, वो लेके जाओगा तेरी बेटी ने। तू क्यों चिंता करन लाग रही है? मैं क्या करूं? हाथ जोड़ती हांडी, पां पकड़ती हांडी, दे दो मन्ने कोई 2000 दे दो रे, मन्ने कोई 5000। न्यू सोचा करती तेरी सासू न्यू ना कह दे, अक इतने दिन में बेटी भेजी है और क्याहें की कमी नहीं रहनी चाहिए। गलती कोनी माँ, वे है ही कोनी इसके लायक। उन्हें इतनी बढ़िया बहू चाहिए कोनी ना माँ। किसी छोरी बढ़िया घर में जाया करे, वे घणे बढ़िया लोग कोनी माँ। ठीक सै, ना होता तो ब्याह, या खुश कोनी रहती उठै, इसने कोई खुशी कोनी मिलती। पर जो हो लिया उसका के करूंगी? कोई दोबारा देखणा होगा तो वो न्यू कहेगा, अच्छा, या छोड़ रखी है के मेरी बेटी, मेरी मासूम सी बेटी में दाग लग गया, वो कित धोऊंगी मैं? माँ। उनकी तो जरा सी लागी है, अक मन्ने अपना बेटे का रिश्ता कर दिया। आज वो नौकरी लग गया तो उसने अपना बेटे का सौदा कर दिया। अरे मैं पीसे आली होती ना, वो कती एक बार भी ना बोले। मन्ने माफ कर दो बेटी, मैं थारे खातर कुछ ना कर पाई। तन्ने सब कुछ करा है, हम पाल दिए, इतने बड़े कर दिए, पढ़ा दिए, इस काबिल बना दिए कि किसी की भाण बेटी की इज्जत करनी, संस्कार माँ सारी चीज माँ, तू न्यू क्यों करे? तू न्यू सोच ना कि भाई इसकी किस्मत में और अच्छा घर बार हो और अच्छा छोरा हो। ठीक है। जो होया करे ना, वो अच्छे खातर होया करे। ये मेरी भी टेंशन मिट गई। ये मन्ने न्यू ना सोचना पड़ेगा, मेरी बेटी आज जागी, तड़के जागी, ये तो मेरी बेटी मेरे धोरे रहेगी। ये दो दो जेवड़े ले रही, के करण लाग रही इनका? मरण की तैयारी करूं सूं। ले जेवड़ा, थारे पै तै ल्याया कोन जा। क्यां खातर मरण के? हाँ? क्यां खातर के मरूंगी? ले यो जेवड़ा, मन्ने फांसी लटका दो, मेरा पेंडा छूटेगा, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। फांसी तो हम लटक जावांगे माँ, तै कह तू, हैं? तेरी बहू लटक जाएगी, अर एक मैं लटक जाऊंगा। अरे मैं कहूँ वो काम तो करदे कोनी तम। माँ, वो जो तू काम कहण ला रही है, वो करण का कोनी हुंदा, ठीक सै? वो चीज तन्ने भी बेरा है, अर पूरा गाम राम ने भी बेरा है। ठीक सै तो फेर तेरे दिमाग में के सै? तो मैं ब्याह ल्याओ उसने, बनड़ी ने उसने। तू तो बहू कानी बोलेगा, बहू का चमचा रह गया, उसने लिया भाई, मैं फांसी खांगी, टाल करूं कोनी एक तर लाख। अरे क्यों खागी फांसी तू? वो बहू ने ले आवांगे अर अपने सुथरी ढाल घर बस रहा सै, अर क्या तरह ये काम करने हैं, बता। जब मैं तो खांगी फांसी, उस बहू ने ना आण दूं मैं। माँ। मैं मेरे छोरे का ब्याह करूंगी मेरी पसंद की अरे तो जगह। क्यों कोनी आण दे? ब्याह मैं कर रख्या, रिश्ता मैं कर रख्या सै, किस तरह नाट जाएगी तू? तू बता भाई, तेरी के मर्जी है? माँ, मेरी मर्जी या है कि मन्ने तू सही सलामत चाहिए। जो तू कहेगी, मैं वो करण ने राजी हूँ, पर तू यो मरण आला काम ना करे। संदीप, के बोलण लग रहा है? भाई। अरे, उसकी जिंदगी खराब हो जाएगी, छोरी की बेचारी की। बेटा। हैं? जिसने मेरे तो जन्म दे रखा है, वो, वाह। अच्छा। जाण लाग रही। अरे वा तेरे ब्याही आओगी। अरे तू इसने मेरे तो जन्म दे रखा है। अरे जन्म दे रखा है, जन्म दे के ना पंडा छुटाएगी माँ तो ही बे। ये माँ के कहण लाग रही है? तन्ने बेचण लाग रही दोबारा। अच्छा। भाई, माँ चाहे काटो, कोई दिक्कत कोनी। अर माँ जै नू कह दे नहीं, यो जेवड़ा ले भाई, अर फांसी खा जा, कोई दिक्कत कोनी, मैं फांसी खा जाऊंगा, ठीक है। अर माँ नू कह, या वर्दी तार दे भाई, मन्ने तो तेरे पर नौकरी कोनी कराणी, तो मैं या वर्दी भी तार दूं। अरे तो ऐसा काम क्यों करो तमी? अरे वा तेरी जीवन साथी सै, उसके बारे में भी सोच। या मेरी माँ जिसने जीवन दिया है, वा है, उस तो ऊपर है। अरे माँ तो ऊपर किसे ने कोनी मानता। अर जो मेरी माँ करेगी ना, वो मैं करण राजी हूँ। माँ, तेरा जी करे, वो कर। अरे मेरी भी सुन ले। सही कहो बेटा। तू सुन, सरकारी नौकरी लग रहा है, अरे इस वर्दी की तो इज्जत राख ले। या वर्दी भी मेरी माँ का आशीर्वाद तै मिल रही है, ना कि उस तै। ठीक, बाबू। वो मेरे तै पर आके कोनी गई। दोनों एक से हो लिए हैं। अरे बेटा। मेरी माँ ने वा बहू चाहिए है धन आली, इसने धन चाहिए है, वा धन ल्याण आली। मन्ने कोई जरूरत कोनी धन की। मेरी माँ जै नू कह दे ना भाई, कति एक लत्ता में बहू लेणी है, तो वा भी मैं राजी है। पर एक लत्ता आली हारी सै ना वा, उसने क्यों लेके आंदा तू? तो मेरी माँ तो राजी कोनी। अरे उसका याद तो कोनी वो ब्याह होएड़ा। अच्छा, तन्ने तेरी माँ माँ सै, अरे मैं तेरा बाप भी सूं, ये तेरा भाई सै, म्हारी भी कोई इज्जत होगी। अरे म्हारी कोनी मानना के तू? मेरी बात सुन सैणा, मैं मेरे बेटा का ब्याह करूंगी, मेरे जो सपने हैं वो पूरे करूंगी। वा सै गेला थोपेड़ी, अगल्यां का किमे वा था कोनी। अगर एक छोरा आ रहा है ब्याहण और दूसरा छोरा आया गेला, दे दो थाली में फेरे। सैणी। चोरी करके मेरा बाप ने मांगी थी वा। तेरा बाप ने मांगी थी। इसने क्या बेरा? अर सैणी एक बात बता, जिद यो ब्याह करया संदीप का, उसे टेम नाट जा, रांद कट जा, मतलब टाल कर दियो। अरे सारा काम होके ने फेरे हो लिए, ब्याह हो लिया, अरे इब नाटो सो रे, शर्म की बात है, कड़े मुंह दिखाऊंगा मैं। मन्ने के बेरा, एक ने ब्याहण गया था। बालकपण में ब्याह करोड़ा है और वो गैर कानूनी है। अगर मैं उस ब्याह ने अपनाऊंगा ना, तो मेरे पे खुद पे भी केस लाग सके है और लाग अरे कोई केस कोन लागे, वो गलती हो ली सै, सो हो ली थी, ठीक सै, तेरा ब्याह हो रहा सै, गलती या करण रहा तू, दूसरा ब्याह करके तू। बेटा, हम ही बालक ने लिया और ब्याह के जिद गलती थी, ई वा सै ना बालिग हो रही सै, 18 साल तो ऊपर उम्र हो रही सै, फिर कोई नाजायज कोनी हुआ। देश पाणी का भरया के और ब्याह देंगे किते। भाई, तू अपना काम कर। अरे वा कड़े ब्याह जागी, उन कानी भी तो देख ले थोड़ी बहुत है। मन्ने ठेका ठा रख्या देश का। कोई फायदा कोनी बाबू, इन तो बोल। हे भगवान। दोनों एक बात बोल। अरे मान जाओ, अरे मान जाओ, पगड़ी धरा ल्यूं तेरा पायां में। मान राखी सै। जाओ माँ, मैं तो ड्यूटी पे। ठीक ये सै बात करण खातर ना डांट्या करे इस घर में मन्ने। जा अगर तेरी कोई मानदा नहीं तो फायदा के है? अपने पूरे अरमान धूमधाम तै ब्याह करूंगी तेरा। कर लिया ब्याह, अर या तो पगड़ी छोड़ दी। ये तो इज्जत आले आदमी पहरया करे सै, जिनका इज्जत और शर्म हो, जिनके घर में चाल है। तो बाबू, अपनी इज्जत कोन्या, अपनी कोई जीणा कोन बेटा, या फांसी मैं खांगा और कोई चारा कोन रहा। कोई फायदा कोनी, क्यों खा फांसी? फांसी खाणी उसने खाणी चाहिए थी, पर माँ तो आप ही ने खुआण रही। उस बेचारी छोरी ने खुआणा, उसकी माँ ने खुआणा रही है। उनका एक टाइम के टूक कोनी खाण ने, पर पकड़ तो थर दर्द। बोरी के रहा हो ने? अरे टाइम के टूक कोनी के म्हारा, उसका जमाई कोनी के मैं? फिर जाओ रे, बस जा, घर जमाई रह जा, उनका छोरा कोनी होगा। चौधरण सब हमारी रिश्तेदार सै, तै कोनी मानदी, हम तो मानना हाँ। रिश्तेदार सब है इसके। इसके क्यों? मेरे नहीं लगते। यो बापड़ा बेटा कोनी के, यो कोई पराया है? फिर वो आवे जी, मैं धक्के मारूं के? मेरी माँ का कोई किम्मे कोन लागा बाबू। हे भगवान। ठीक सै। नाश हो गया भाई। बालकां के न्यू याद रहना चाहिए, अक ब्याह होया था। न्यू नहीं अक भाई 6 महीने का टाबर ने लिया, थाली में बिठाए रे फेरे दे दिए। मेरी माँ दुआ बन रही है, अपना लागा हिक में, हाँ, दूसरा के लागा भीत में। कोनी मानना यार, राम उतर के आ जाना तो कोनी मानना यार लुगाई। कोनी अपनी तो मानने के थी। अपना काम कर लिया, जाओ। कर लिया काम, मेरे तो गोड्डे तोड़ दिए, कित्ते जोगे कोन छोड़े। ओ हो हो, गोड्डे साबत थे तेरे। राम राम चाची, कित भाजी जाण लाग रही है? ए राम राम, मैं तेरे कन जाऊं। मैं थारे धोरै आऊं थी। शुक्र सै, न्यू ना थारले ना सुणै अर न्यू ना म्हारले ना सुणै। आड़े ही बतलावांगे, बैठ। बताओ, पहले तो थारी सुणाओ, के काम आओ थे? ए, मैं तो न्यू बताण आऊं थी, के मन्नै संदीप मना लिया है अर सारे घर के राजी हो गए। तू न्यू बता, तू के काम आऊं थी? जी, मैं भी यो ही काम करण आऊं थी। मेरी माँ ने भी फुल तैयारी कर राखी है, सारा तो सामान मंगवा लिया और डाले होया करैं के थारे, वो पांच मंगवा लिए, और कोई मंगवाणा हो तो बता दिए। और तो के हो था, तै ब्याही जिब भी उसने भेज्या होगा किमे, वो तो सात ढाल की मिठाई होया करे, सात डाले होया करे। फिर चाची, अलग अलग रिवाज हो जा ना, थारी कोई रिवाज है तो बता दियो पहले, न्यू है तैयारी कर लेंगे वह। ए, म्हारी तो के रिवाज होती बेबे, मैं तो न्यू कहूं सूं, माँ नै करणा आवै ना, उननै इशारा कर दिए, अक छोटी माँ नै है ना, 500-500 की जरूर कर दे, बड़ी चाहे कै की कर दे, वो उनकी मर्जी है। ए चाची, म्हारे तो 1100 की मान लिया बैठे हैं, मैं तो न्यू सोची बेरा ना 2100, 3100 या 5100 की कहवैगी। ए बेटी, मैं कहणा कोनी चाहूँ थी, अपणी मर्जी तै चाहे किमे दे द्यो। अर फेर मैं तो न्यू सोचूं, इब किमे कमी रहगी तो फेर ब्याह में कर देंगे पूरी। ना, ना, बस बता दे, इब तो मैदान खाली पड़्या है, ना, मौका पड़्या है इब तो। ना बेटी, बस न्यू है, गाड़ी आली है ना, तेरी छोटी गाड़ी आई थी, अर म्हारले की माड़ी सी बड्डी गाड़ी दे दे। क्यों, अगर ड्यूटी पर जाओ ना, पुलिस आला रह गया, किसे ने पकड़न जा, तो अपणे आली गाड़ी में जा, टोरा बणे। चाची, गाड़ी तो बड्डली ए है, बस फुल तैयारी कर राखी है, बस न्यू बता दो कि आणा कद है हमने। ए, मेरे लेखे चाहे ईब आ जाओ, हमने तो सारा सौदा रेडीमेड ल्याणा है। गीत गाए गुए, बर्तन मंजे मंजाए, टूम घड़ी घड़ाई अर कपड़े सिमे सिमाए। गीत गाए गुए? हाँ, तू समझी कोनी? मैं ना समझी। एक वो बक्सा धरा, डीजे बाजेगा अर रौनक सौनक ला दूंगी तेरी ढाणी में। गीत गाए गुए आवैं सैं आजकल। अच्छा। बर्तन मंजे मंजाए, डिस्पोजल आवैं सैं। ले भाई चाची, फिर तो तन्ने न्याले कर दिए, फिर तो मेरी माँ ने फोन कर दूंगी। मिठाई भी बणी बणाई ल्यावांगे, मैं तो इब जाके कह दूंगी, अक ले टेंट ताणना सै, अर वो हलवाई आ जाएगा, वो सब्जी पूरी बणा देगा, ये ले, सांझ नै आ जा चाहे, हम तो राजी हाँ। बस तो चाची, मैं भी इब कह दूंगी मेरी माँ ने फोन करके, इब्बे तैयारी कर लेगी, और मैं भी जाके पार्लर में इब बैठूं, तैयार होके आऊंगी। शुभ काम में के देरी है? बस तो फिर कह दियो, तू जाऊंगी। तैयार होके आओगी ना, इतने तो आड़ै टेंट लग गया होगा। ठीक सै। अरे इब्बे तो बता दे, कोई कमी बेसी रह रही हो तो चाची। बेटी, जे मैं मांग के न्यू कहूंगी ना, मन्ने या चीज चाहिए, फिर वा हो जाएगी अक लालची सै। अपणी औकात तै देओ हमने करोड़, हमने ना कोनी, पर मैं मांग के ना लेऊं। ठीक सै। अर फेर नौकरी लाग रह्या सै तेरा देवर, तन्ने न्यू बेरा सै। अगर उन तै किमे सवाया नहीं होया, तो फेर वा न्यू कहेगी अक मेरी बेबे ने लिया और मसां टाल करवाई सै। ठीक सै, तो तेरा तो रुक्का रोला हो जाएगा। जा तू तावली तैयार कर ले, मैं भी जाऊं। तू तावला करवा दे काम। ले बेबे। माँ, राम राम माँ। तू? क्यों, कोनी आ सकूं के इस घर में? मैं तो न्यू सोचूं था मेरा ही घर है। तेरा था बेटा। था? इब तेरा के रह गया? के बात माँ? इब तो तेरी माँ ने रिश्ता ही तोड़ दिया। रिश्ता? किसा रिश्ता तोड़ दिया? रिश्ता कोनी हो रहा था मेरा, इस घर में ब्याह हो रहा है अर थम रिश्ता पै अटक रहे हो इब भी। आरजू आई थी, बोले, अम्मा, संदीप खातर और बहू देख दी, अपणी तमन्ना ने कोन्या लेके जावैं। वे कोन्या लेके जां? मैं उनकी गारंटी कोन्या लेंदा माँ, फेरे तो मन्ने लिए थे इसके गेली, मैं लेके जाऊंगा। उन सात वचन लिए थे ना, उनने बाखूबी निभाऊंगा। हाँ, एक बस आण में थोड़ा लेट हो गया माँ, उस खातर तो मैं माफी मांगू हूँ, पर न्यू तो ना कहो कि तेरा घर था और तेरा रिश्ता था। ना माँ, या तो फिर भी सच में बता दो, मजाक बनावण आए हो या फिर? बार बार टूट्या कोन्या जाता म्हारे तै। माँ, मानू हूँ, थम धन तै गरीब हो, मन तै गरीब कोनी। अर मैं थारे गेली सूं। मन्ने एक बात बताओ, भरोसा ना है कि इसके कर्मां की मन्ने या वर्दी मिल रही हो? चलो, मेहनत तो मेरी है, पर कर्म भी तो किसे के होया करें। अर देखो, मैं ये माला गेली लेके आ रहा हूँ, ठीक है? अर इसने आज मैं लेके जाऊंगा। थम रोओगे ना, तो मैं न्यू सोचूंगा कि मैं आण में लेट हो गया। माँ। मैं तो किते इसका रिश्ता भी ना करण पाई। क्यां खातर, मन्ने भूल गए थे के? एक बार मेरे तै बात तो कर लेंदे माँ। मैं इतने दिन का न्यू बाट देखूं था कि मेरी माँ मन्ने टोकेगी, पूछेगी के किमे। टोकूंगी, वो तेरी माँ ने, तेरे बाप ने, तेरे भाई ने, तेरे खातर मिलकर कोई ढूंढा है तो तेरी भलाई खातर ढूंढा होगा ना। देखो, उन्होंने कई साल पहले ही ढूंढ दिया था मेरी माँ ने, मेरा बाप ने और मेरा भाई ने। आड़े मानू, मेरा बालकपन में ब्याह हो गया था मेरा भाई के गेली, पर उसने निभाऊं तो मैं गा। आज तो मैं समझदार हो रहा हूँ, सामर्थ हो रहा हूँ और एक सरकारी नौकरी आला हो रहा हूँ। अर एक और बात, मन्ने कोई धन की जरूरत कोनी। मेरी माँ लालच मारी है कि मैं इसका किते और ब्याह कर दूं, नौकरी का, इस वर्दी का फायदा ठा लूं, गाड़ी घोड़े मंगा लूं, पर ना, मैं उनकी बातां में आऊं कोनी। तू जाओगी ना? जब इनने कोई एतराज कोनी और ये अपनी जगह सही ही, तो फिर मेरा ना करना तो बनता ही कोनी ना माँ। बेटा। माँ। मेरे तो कुछ कोना, मेरे तो बस मेरी बेटी है, मेरा गुरूर है, और मैं अपनी बेटी ती कुछ भी कर सकूं। तो यो आज गुरूर थारा मैं लेके जाऊं, और इसने सुथरी ढाल रखूंगा, थार तै भी सुथरी ढाल। मेरे तो अच्छी तरह रखेंगे। इब खुश है ना तू? हाँ। इब कदे भी दुखी ना होइए, ये तेरा साथ देवेगा। सारा परिवार एक ओड़ ने है, फिलहाल यो एक ओड़ ने है, तो तू इसके साथ खड़ी रहिए। अच्छा, मैं बैठ जाओ। माँ, बैठ। इतने वो मत हो, अर किम्मे तैयारी करने की जरूरत कोनी, किम्मे गेली भेजण की जरूरत कोनी। मैं एक बार लत्ते बदलवा दूं। अच्छे किसके लत्ते? लत्त्यां तै के हो है? फेर तो रखे। लत्त्यां तै सोणा कोनी दिखा आदमी, संस्कारां तै सोणा हो है। अर मैं इन्ने मैं लेके जाऊंगा। अर एक और बात, कुछ भी नहीं, एक रुपया भी नहीं लेके जाऊंगा। मैं कमाऊं हूँ, मेरी कमाई तै मेरा पेट भरेगा, मेरा काम चलेगा, ना कि थम इस घर तै किमे दोगे, जिब मेरा उस घर में चूल्हा जलेगा ना। मन्ने चाहिए भी कोनी। आज एक माँ की झोली भर दी तन्ने। मेरे धोरै कुछ ना था, आज मेरे धोरै सब कुछ हो गया। अरे माँ, नू ना सोचो, थारे बेटा कोनी, थारे दो दो बेटे हैं, जै दो बेटी हैं तो। अच्छा। इब रोना बंद कर और अपनी बेटी ने हंसती हंसती विदा कर। हाँ। रोण लाग रहे हो, मतलब इसने भेज के राजी कोनी के मेरे गेली? माँ। आज ये खुशी के आंसू। आशीर्वाद ले ले। माँ। माँ, नू ना करे तै। तो नू रोवेगी तो फिर या नाट जाएगी कि मेरी माँ दुखी है, मैं कित्ते कोन जाऊं, फिर मैं के मुंह लेके जाऊंगा उड़े? या खाली माला माला पहर के जाऊंगा के? ना। तो राजी होके विदा करो। ठीक है बेटा, जब तू दोबारा आओगी ना, फिर तेरा सारा सामान, मैंने बहुत घणा सामान इकट्ठा कर रखा, बस वो देण दिए, और फालतू ना करूं मैं कुछ भी। देखो, थम परेशान ही ना हो इन बातां में तो। अरे हमने नो कहो, जाओ, राजी खुशी रहियो। जाओ। ठीक है माँ। जाओ। ध्यान रखिए माँ। कपड़े बदल दूं के तेरे? ओ सार्थक, ईशा ता माता। इसके कपड़े तो मैं बदल दूंगी, जो काम कहूँ ना वो कर दे। के काम करूं? बाहर कुर्सी ला दे 10-12 भीतर तै काढ के, और दो पलंग बिछा दे। वह आवे सै संदीप की माथा चावल धरण ने। किसका माथा चावल धरवाओ, जिसने सात फेरे ले लिए? बोलते कोनी, किम्मे कोनी होना, ये झूठे ढकोसले मत करो, मेरी मानो तो कोई फायदा कोनी लोक दिखावा में। जो लोग थारी खाण होंगे ना, वे थारा थूक के भी जाएंगे। अक एक बार ब्याह लिया, अरे धन का लालच में दोबारा ब्याह लेगी, अरे इसने अमीर मिल गया तो के बेरा मत दोबारा ब्याह लेगी। तू चुप रह। क्यों चुप रहूं आज? छो उठे है, सच कहूं तो। छो तो तेरा उठे। कर दी। तुम वा माँ हो जिसने अपने हाथ से अपना बेटा बलि का बकरा बना दिया। मेरा तो रे ज्ञान के पिटारे तो खोल लेना। आज वो नौकरी लागे तो उस खातर बढ़िया रिश्ते, और जब वो ना नौकरी लागे था, बालक था, तो मेरी बाण दिखगी सुथरी। आज तुमने रूप तै कोई मतलब कोनी, पैसा तै मतलब सै। के तेरी बाण में के गुण सै? टोटा की खान है। तन्ने के आड़े थोथी कर दी? अर जो मैं मेरे सपने पूरे करूं ना माँ, बड़े, थारे आग लाग रही सै माँ बेटी बड़े छोटे की इज्जत करे ना बाबू। क्यों चिंगर रही है माँ? हैं? सारे काम तो तन्ने कर दिए, ये क्यों लाग रही है? अरे या चिंगरावे सै, खुशी का टाइम में देख तो। अगली का भाण का दुख सै, तेरा दुख कोनी क्या का? अच्छा, हाँ। मैं माँ सूं, अर मन्ने खुशी मिले ना, वो ही काम करूंगी मैं। इसी माँ होण तै अच्छा तो बालक बिन माँ के रह जा। इसी खुशी नहीं मिलनी चाहिए माँ किसे ने। कि मिलेगी के खुशी का मौका पे? वो चीज जितना दिन ल्याती हो, आण के बाद उसकी हालत मेरे बरगी होणी, वा भी तुमने जलील करनी है। तेरे बरगी कोनी, तेरे तै बदतर होगी उसकी तो देखिए। वो काम मेरा सै। वा तो इसी बहू सै, कागजां में लिकड़ोड़ी। कागजां में। तेरी बेबे कागजां में निकल रही सै। और किमे काम ना करती वा, उसकी जिठानी करती रह बेचारी काम है। मन्ने काम ना करवाणा, मेरा छोरा नौकरी लाग रहा सै, एक भाई राख लेगा। भाई राख लेगा। पर ब्याह वो होगा ना जड़ा मैं चाहूंगी। ठीक सै। कमावे तो बड़ला भी थारा माँ, बड़ा बेटा तो थारा भीख ना मांगता, उसने तो बाई कोन राखी। क्यों, रपिया आली आओगी तो काम कोन करे? कोनी करे। टुंडी तो नहीं है। तन्ने बाळण खातर आड़े नौकरानी राखूंगी मैं। मैं ना जलूं माँ। चाह तो बात नू आग तो न्यूए लाग रही है। के चाहवै, बता दे। मैं न्यू चाहूं सूं, अक जो मैं करूं उसमें दखल अंदाजी देने की जरूरत। थारी माँ नू चाहवे है, वा बन्नो आवै अर मैं बा के आगे कुर्सी जचांदी हांडूं। इतना रुपया वाला छोरा का ब्याह है, रुपया वाली बहू आओ तो काम करने लियान दे दो आदमी। हाँ, कर दूंगी फोन, ओड़े तै आओगा खाण पीण का। कर लो तो, मन्ने मत टोकियो इस ब्याह खातर। रहने दे तू, ना बोले। क्यों ना बोले? ना समझा ले, ना मैं इब थे दूंगी बटोड़ा। माँ, उसका कहना सच्चा सै, वो सच्ची रोण लाग रही सै, अर तू उसने चुप करण लाग रही सै। कसूता काम है भाई तेरे गेले तो। अरे वा रोण लाग रही, काल की आड़ी उसके तो आंसू तन्ने दिखे, अर मैं, अरे थमने ओड ओड ने पाळण लाग रही कद की, मेरा खून प्या प्या के पाळे सै, रातू दीवा ले लेगे ने, अरे धोरे बैठी जी पड़े हो तम, न्यू ना पड़े। क्या खातर? मेरी खुशी तमने दिखे कोनी। रुपया लेण खातर, है ना, दहेज खातर। रुपया का मतलब कोनी भाई दीपक है। मतलब यही हो। मन्ने मेरे सपने पूरे करने हैं। तेरा ब्याह हो गया तेरे बाबू की मर्जी तै, और तेरे बाबू की मर्जी थी, उन्हें बिठा के थाली में फेरे दुआ लिया, उसने के बेरा उल्टे लिए हैं सुलटे, हैं? इसा जे शुभ मुहूर्त होंदा ना, तो उसे ने ल्यावां। इब एक तर लाख तो वा नहीं आवे भाई। ठीक सै। वो अपने पिलंग बिछा ले उड़े और कुर्सी ला दे, नहीं मन्ने वा छेत दी ले आऊंगा मैं, और वा कुर्सी भी बिछाओगी, सारे काम करेगी। मैं कर लूंगा काम, रहने दे। हाँ, कर ले फिर, के स्यान करे है। समय आज तक काल हो गए, दोनों रंडी रंडवा। आए चाची, कितनी देर लगेगी? वह बस स्टैंड पर आण हो रही हैं। ले, हम तो तैयारी में बैठे सां। फिर मेरा देवर तो नहीं दिखा, कित जा रहा है? तैयार होने जा रहा है। हाँ, तैयार होने जा रहा है। फिर तम आड़े क्या खातर बैठे हो, तैयार हो आओ ना, मैं भी तैयार होके आऊँ चाची, फिर वो पहुंच ही लिए। हो लेंगे, उन हाथ तोलन दे, मैं तो 2 मिनट में हो लूंगा। आए पाछे तैयार होगे। थारी भाई रमला फमला है, थमे तैयार हो लियो, म्हारा तो के सै, म्हारा तो सांग हो रहा सै। संदीप है? संदीप? तमन्ना? खुश रह बेटी। यो के है? यो के है चाची? यो काम तो ठीक सै। ये तो बढ़िया कर दिया भाई तने काम। अरे नू कुकर एकदम है। पर नू किस तरह, हमने तो बेरा है कोनी। सरप्राइज किसा लाग्या थमने, नू तो बताओ। इनका तो बेरा कोनी, मन्ने तो एक नंबर का लगा। मैं कहूँ दुनिया का सब में बड़ा सरप्राइज और बढ़िया यो है, तुमने तो मेरा मन की पूरी कर दी। सुनो, के देखियो। ए। इतना और कोई काम कोनी, जा सके। ना, ना, काम क्यों कोनी? मेरी बहू देख लो, इस गाम की सारया में सुथरी और सबसे बड़ा धन इसके संस्कार। चाची, मन्ने इनतै कोई बात कोनी करणी, मन्ने थारे तै बात करणी है। जो मेरे घर के आण लाग रहे हैं, उनका क्या होगा इबे? अरे, मन्ने तो न्यू कहा था, अब तू माँ जो कहोगी वो मैं पूरी करूंगा, यो के? तो पूरी कर दी माँ इसने। ब्याह की कही तन्ने, ब्याह कर लिया ना, बहू की बहू आ गई। वो सुनीता ने न्यू कही थी कि मेरी बाण का तो मैं दोबारा ब्याह कर दूंगी, तो तेरा धणी का ब्याह ले। हाँ। ठीक। आ तेरा भी है ले भाई। थम बाणा ना तो तू साली ने तेरे लिया उन्हें। आ तेरी बहू ने लेके लिकड़ जाड़ता है। के कहण लाग रहा है रे? अरे ठीक कहण लाग रहे हैं। और के कहेगा? और बहू लिया देख, एक बार देख तो ले इनका जोड़ा कितना सुथरा लागण लाग रहा। खुद ने तो आडे खूंटे रोपे, इब इनका और करवाणा चाहो थी ना, कि बेबे, अपणी बाण ने अपणी सौक बणा के राख घर ने। म्हारे तन्ने बड़न की जरूरत कोनी, और कबाड़ ने बड़न की जरूरत कोनी। सुन ली माँ, या बात सही। इसने कोई रहण देगा तो आड़े। माँ। सुन दे। आड़े डट जाइए, ना जान ते मारी करूंगा। बहुत घणी होली सै तेरी, कई दिन हो गए तेरे सुणदी सुणदी। बस पाणी सर के ऊपर का जा लिया सै, जब जबान काट दी ना तो जबान खींच लूंगा, पर राजी हो रही सै, समझ गई? जै यो थप्पड़ पहले मारते और ना, तो माँ वो दिन जेवड़े कोन ठावर। नू कर भाई, गाड़ी ठाओ, सैड देणी है, बहू ल्याणी है, घणे दिन उड़ा छोड़ दी। आज माँ का अक्कल लाग गई। अर माँ, तै के कह थी, तेरी मर्जी तै ब्याह, तेरी मर्जी ते ब्याह कोन था। दीपक ठीक कह था, मन्ने बेचे थी तू। या मेरी जो सरकारी नौकरी थी ना, इसकी वजह ते मन्ने बेचण लाग रही थी। अरे इसकी माँ उड़ै रो रो पागल होण हो रही है, अर तन्ने उसकी चिंता कोन करी। माँ, तू एक माँ होके भी उस माँ का दर्द ना समझ सकी, किसी लुगाई है तै। अरे तन्ने तो उसका सहारा बनना चाहिए था। अर ऊपर तै रही खुई या भाभी, कोई कमी थी के थारी बाहण में, जो मेरे गेली एक ब्याह थ्याया गेली ब्याह करण लाग रहे थे? म्हारी गलती कोना, गलती थारी माँ की है। थारी माँ ने समझाओ, इसने धन भावै था, जबरदस्ती ब्याह ना करा थे हम। अच्छा, धन तो थम देओ थे, भावै कोन था। सुणन लाग रहे हो इनकी, ऊपर तै म्हारी बेइज्जती कर रखी, मारते सुणान। माँ बेटी हैं। अरे जाओ, इस ढाल के अंदर घर ने भी नहीं बड़न देना चाहिए। अरे आग लगा दी घर का। अगर इब भी माँ थम मेरी बाहण ने नहीं बर्दाश्त करते तो इस घर में ना मैं रहूं, ना मेरी बाहण रहवै। तो मैं भी कोनी रहंदा आड़ै, ठीक सै, मैं भी चालूंगा गेली तेरे। अरे किसे ने कोन जाणा, कोई जागा ने तो या जागी और सारे उरे रहेंगे। तेरै समझ में आवै सै के? समझ में आ गई जी मेरी, मेरी ये गलती है। मैंने सोचो थी मेरे बेटे के सुथरी बहू ले आऊं, धन आली ले आऊं, दुनिया जिक्रा करेगी। बहू सेवा करण आली होया करै। धन का के है, साल दो साल में खत्म हो जाएगा। वो कहा करै ना, बोले धन दायजा बह जा और छाती फूका रह जा, पाछे वे छाती फूका रह जाया करै घर में माँ। अरे माँ, वो कहा करै, 20 नोहवां की कमाई फाब्या करै, हम दोनों भाई कमावांगे ना, तो इस घर ने ठोक द्यांगे तेरे उस सामान तै जो तू चाहवै है। अर धन तो अपणा कमावड़ा हो सै, अर बाळक का धन होया करै, सारी उम्र का धन सै यो, तेरी सेवा करेगी बैठी खाट पे। बस माँ, माफी मत मांगियो। मैं इतना चाहूँ कि जो थमने गलत करया है ना, बस थम उसने सुधारो। मेरी माँ का दिल दुखाया है, वा बिना धणी की, बिना बेटा की लुगाई है, जाके ना उसका दुख बांट ल्यो। अर आज मेरी बाहण इस घर में आई है, उसका पहला दिन है, एक बहू की ढाल उसका स्वागत कर द्यो, और कुछ कोन चाहिए हमने थारे तै। ठीक सै बेटी, जो थम कहोगे वो ही मंजूर है मन्ने। बस एक बार मन्ने अपणा माँ होण का मौका दे द्यो, मैं भी साबित कर दूँ कि मैं भी एक अच्छी सासू नी माँ बण सकूँ थारी। हाँ तो करो ना साबित, पर हाथ मत जोड़ो माँ। चल बेटी, बेटा थारी खुशी में मेरी खुशी है, अपनी बेटी बाहर तक। ठीक सै, चलो। चलो, थारा भी गेले। सही हो गया भाई। तो भाई, स्टोरी तुमने देख ली होगी। गरीब होणा कोई पाप कोनी होता, ना कोई गुनाह होता। एक मर्द की जुबान इसी हो है जो पूरे घर ने बांध के राखे है, और जो एक आधी बीरबानी हो ना, या अपने मर्द की ना तो पगड़ी ने देखती, ना इज्जत ने देखती, और जुबान की तो कोई कीमत ना समझती। और न्यू कहा करें, जो आदमी ने समझेगी ना, वा कदे धोखा कोनी खावे। ये बेटी खातर माँ बाप के करे है, सब कुछ करे है। जरूरी ना होता सबके भाई हो, बिना भाइयां की भी बाहण हो है। रिश्ते नाते सारे मायने राखे हैं, लेकिन जो रिश्ता नाता नहीं हो, उसका के कर ले। तो म्हारा इस स्टोरी में समझाण का एक यो मतलब है कि भाई, अगर किसे ती जुबान दे दी तो उस जुबान पर धणी रहो, क्योंकि कहा करें, टाइम बदलते देर नहीं लाग्या करती। पैसा आणी जाणी चीज हो है, आज सै तड़के ना है, कोई के कर लेगा। ढलती फिरती छां है, इस छां में आराम ते बैठो और जिस धोरे जितना है सब्र राखो। किसे के दिए लियां ते घर नहीं भरया करते। तो भाई, जब म्हारी स्टोरी पसंद आई हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दो। आप खुश रहोगे ना तो हम भी खुश रवांगे और इसी स्टोरी आप ती लाते रवांगे। तो राम राम सारयां ने।